तो संगवारी हो, हमन आ रहे हैं यहाँ घूमे ला, तब यहाँ हमन ला देखे ल मिलिस कि दू झन भाई मन, ये भाई मन के दे शादी होत हे यहाँ। अब आप जम्मो झन मन देख सकत हो, शादी होत हे यहाँ एगो पूरा फैमिली के साथ मस्त। ये तो संगवारी हो, ये मंदिर ला कथे निर्माणाधीन मंदिर, प्रस्तावित मंदिर, जो कि एकर डिजाइन हे, ये ओकर डिजाइन बने रहिस और ये कुछ इस प्रकार से बने हे, है ना, जेला आप मन ला अभी बाहर से देखाए हन। बहुत सारा मंदिर आप मन ला दिखाए रहतो, लेकिन अभी टाइम नहीं है, अभी थोड़ा प्रोग्राम में जाबो तेकर कारण, है ना, तो लेट होथे। तो फिर कभी आप मन ला दिखाहूँ। आप मन के अच्छा एमे सपोर्ट रही ये वीडियो में तो, है ना। तो एक बार आप मन के लिए एक बार अउ आहूँ, तो मया दुलार दुहू, है ना। अब जम्मो संगवारी मन। तो ये वीडियो ला खल्लारी माता के जो मंदिर पूरा जतना भी है ना देखे हो, तो ये वीडियो ला यहीं तक खत्म करथन, है ना। और अगले वीडियो आप मन ला मिलते रही। तो राम राम, जय जोहार। तो हम दोनों भाई आ गए हैं नाश्ता करे ला, काबर कि ओमन खा डरे, हमन दोनों झन बाँच गए हैं। छुआ आगे रहिन संगवारी हो, कैसे कर? ओमन तो फोन नहीं लगाइस रे भैया, तो हमन अब आगे भूखे। भूख लागत हे, तो नाश्ता ही तन दिखाहूँ आप मन ला का का खावत हन तेला। संगवारी, हमन के नाश्ता आ गए, एमे चना हे अउ का ये मही वाला हरे अउ चटनी हे, टमाटर चटनी अउ समोसा, जेला जानथो का कथे एला, एक ठन हे बना हे गा, वो दिन देखत रहे। त्रिकोण से बोलथे का? चल हटा, दुनिया हो जाए भाड़ में।